हमारी जय सेवालाल, जय रामराव बापू। भगवान याडी बापूर आवडी आशीर्वाद छ रामराव बापू। देखो जगदंबा याडी बेटी नवरात्रि माई ई माता रानी जगदंबा बेटी करन केतानी अन आपण एकलारे पटल्या ये देखी, ये बेटी लेतानी दोई जण आया छ। आपण भी दाड़ी पूजा करे वो पटल्या, भगवान याडी मर्यामार आशीर्वाद छ, बेटी वाया वेताणु के आज भरपूर पूजा छ मर्यामाना साटी पाणी फळ फूल जो छ लेलेन आये। दीक्षा ये रे दोई बेटा छ मार दीक्षा घाल मेली जको 11 दनेर 21 दनेर विस्कुंदा भद्राल थान कामारेड्डी जिल्लार माई आवडा चमत्कार वेरो छ याडी रामराव बापू सतेरो भजन बोलणी करन केतानी रामराव बापू रपिया देन गड भंडाया जको ईज मर्यामा छ, तम से रपिया दीने छो, तम सेरो नाम छ गुडीर माई तम देखते रहो, तमने से धन्यवाद करूं छूं। मर्यामा से आभार, रामराव बापूर आशीर्वाद छ, ये बेटी से आशीर्वाद दीनी मर्यामा से आभार, रामराव बापू। जय सेवालाल, जय भवानी, जय रामराव बापू। जय सेवालाल, गोरभाईन से राम राम, म तमार जाधव सीनू नायक, 7 टीवी गोर बंजारा। हर एक मार भाई बंधुन, बाई बहिणीन, गोर समाज, कोर समाज प्रति एक मनक्याना नवरात्रि दसरा शुभेच्छा, शुभाकांक्षलु। तत्काळ नवरात्रि माई बंजारा काशी पवरा देवी मा पांचवी माळेर पूजा सवार आरी जको 26 तारीखेर, 26 अन 6 तारीखेर। हनुच अब कोई 41 एर, कोई 21 एर, कोई 11 दनेर दीक्षा घाल मेले जो कोणीन व्रत धारी, ये दीक्षा वाळे भाई बंधुन सेन मार केणी काई कन कतो, तम सेवेन 26 तारीखेर दीक्षा काढेन बंजारा काशी पवरा देवी मा जाणो। तो पवरा देवी माई परबाती 4-5 बजेती तम दीक्षा काढेताणी न, वत काई पूजा करे छे, याडी जो पूजा करलेन आणो कन केताणी न, 7 टीवी गोर बंजारा समिति मार तमने सेन हात जोड़ी विनती छ। अन वत पांच माळेर पूजा वेजा जेर पच ललित पंचमीर, तो ये पंचमीर लारदी जकोणी न तम घरेन आताणी तम घरे पूजा करे तो करले सरीका, तम दसराव करे तो दसराव भी करले सरीका। धन्यवाद। जय सेवालाल।